कि लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। चाहे करब लाख कमाई संग में कुछ नहीं जाई। चाहे करब लाख कमाई संग में कुछ नहीं जाई। कि तोहके जाए खातिर पास के हो। कि तोहके जाए खातिर पास के विमान बनल बा। हो विमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। सुंदर लेखा महल अटारी संग में नारी प्राण प्यारी। सुंदर लेखा महल अटारी संग में नारी प्राण प्यारी। अंत में सुते खातिर तोहा के हो। सुते खातिर तोहा के मकान बनल बा। हो मकान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा।